सारी बाहणां नै कहूँ हूँ, ब्लॉग तो बणा राख्या हमने। सूटां की वीडियो है, गेरूं तो वाए थी, पर तमने फोन कर कर बे इतनी दुखी कर दी। मेरे धोरै फोन ना करो बेबे, तो थोड़े दिन रुक जाओ। तमने तरता फरती जवाब चाहिए, कौन है, कौन है। बे मन्नै दुखी ना करो प्लीज, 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 थारे तै रिक्वेस्ट करूँ बे बाहणो। मैं आप बतेरी दुखी हो रही हूँ इन बातां तै। कुछ तो वा फोन करवावै है अपणी ढब्बणां धोरै, अर ऊपर तै तम भी फेर जो बे मेरे फेवर में है, वे भी करो हो फोन। तो बे रिक्वेस्ट करूँ, फोन ना करो बे, प्लीज मान जाओ। कौन सी एक प्रॉब्लम ना होगी। चलो, हो जाओ शुरू। राम राम जी सभी नै, माँ बेटा व्लॉग में आप सबका स्वागत है। मैं कुछ आज राम राम बे मेरी तरफ से भी, इनके चैनल पे भी, मेरे चैनल पे भी, दोनों पे। मेरी भी राम राम ले लो बे, BR collection की जो पब्लिक है, जो बहन है, जो जुड़ रही है बेबे बबीता तै, तो सब नै बे मेरी तरफ तै प्यार भरी राम राम। और आज मैं BR collection पै आई हूँ बेबे। बेबे की वीडियो देखां थे, बढ़िया सूट लागे, मखा चलो चालां देख कै आवां। तो फिर मन्नै सोची भाई आ तो गई है तो एक वीडियो और बना दूँ। तो बे देखियो बे, बेबे का कलेक्शन किसा सै। मैं अपने चैनल आळां नै कहना चाहूंगी, बेबे देखियो और पहला तो देख लो, उसके बाद तय करांगे। और जो मैं सब तै ऊपर वो धर रही हूँ, जो मन्नै बढ़िया लाग्या, जो मन्नै सच्ची में बढ़िया लाग्या था। सूट सुंदर है, कपड़ा मतलब अलग है इनका। और दिखांदी हाण बे पूरी दुकानदार वाली फीलिंग ले लूं मैं भी। हाँ, ले लो। आज सीमा है ओनर आड़े की। यो देखो बे, बैक पे भी और फ्रंट पे भी पूरा यो प्रिंट है इसका। बनारसी वीविंग में है। एक तो है रचू बनाने चीज, ये बिल्कुल सॉफ्ट में है, हाँ, ले लो ये चीज। चाहे इनर बेशक मतलब आओ, पर न्यू है इनर तै ना सूट की ग्रेस आवे है। मतलब चुभण आली टाइट पण है नहीं सूट में, बिल्कुल सॉफ्ट में है। एक नंबर की चीज बस ये है। देखो एक क्रेप ये हुआ है अपने, इसके नीचे बॉटम। अब वो सूट लेवेंगे, वा उनकी अलग मिलेगी, इसकी अलग है थोड़ी सी। चल इसमें बना ले, मैं देखती हूँ। मन्नै तो घणी नॉलेज होया ना करे, बाकी बेबे मैं तो हाथ ला कै न्यू देख लिया करूँ, हाँ यो कपड़ा बढ़िया है, यो कोन्या। हेलो। और पूरी बढ़िया बनारसी चुन्नी है बेबे इस पर। इसका रेट कितना बबीता? इसका रेट 5,500। इसका रेट है बे 5,500। इसमें कलर भी हाँ जी। हाँ, एक कलर है। दोनों कलर प्यारे हैं बेबे। इसके कलर आए थे छह, दो पीस कर देंगे ऑफलाइन। दोनों सूट बढ़िया बे, जुणसी बाहण नै बढ़िया लागे, स्क्रीनशॉट लेकर और BR collection के चैनल पर पहुंच देखो, इसकी कॉपी भी आ रही है, एक बार मैं कॉपी भी दिखा दूँ आपने। ये देखो, कई जने कह रहे हैं क्या है ना, इसकी कॉपी, ये इस चीज की कॉपी आई हुई है। हाँ। इसमें की है कॉपी? देख ले तू, मतलब यो रेट में 1,600 का है, यो 5,500 का। कपड़े की कॉपी। कपड़ा यो भी ठीक है, यो अपनी जिंदगी कहण आला तो कुछ भी कह दे, जो पहरे है, जो उन्हें तो बेरा है उस चीज का, हाथ ला के बेरा है पट गया है। ये नारिती ब्रांड का है। जो है सूट, यो भी बहुत प्यारा है। ये इसकी चुन्नी है, ये इसकी बॉटम सैंटून में है? नहीं, ये उसमें है, प्योर मसलिन होता है। एक तो मसलिन होता है जो सिल्की टाइप में होता है, ये प्योर कॉटन भी नहीं है और मतलब सिल्की में भी नहीं है। फाइन चीज लेके आओ जो पुरानी। कलर भी बढ़िया है, सूट भी बढ़िया है। रेट? रेट इसका है 4,200 रुपये। ये सूट A grade वाले हैं, इस बात का बिल्कुल ध्यान रखियो सारे। कोई झोल नहीं पाओगे। बिल्कुल प्योर है, अपने पास B grade का नहीं लेते। जो B grade में ठा लो ना, जिसमें थोड़ा माइनर सा डिफेक्ट होता है, वो हम लेते ही नहीं। हम ठावें कति फाइन, मतलब जो कति एक नंबर की क्वालिटी। मतलब सिलेक्टेड है पीस है अपने यूट्यूब पे। है तो नॉर्मल रेंज के भी बे, पर मन्नै थोड़े पार्टी वियर से, थोड़े ऑफिशियल भी हैं, ये दोनों ढाल के मिक्स से हैं। अगर नॉर्मल रेंज चाहिए तो वो इस BR collection के चैनल पर जाओगी ना, वो नॉर्मल रेंज में म्हारी न्यू मान ले 500 से शुरू हो जावे। हाँ, इसा नहीं है भाई, एक सारे हैवी हैं ना, अपने ब्योंत के उसका चाहे कोई किसे तरीके ते ले, वो तो पसंद पसंद हो जाए है। बाकी माल दुकानदार ने तो हर तरह का राखना पड़े है। सूट यो भी बहुत प्यारा है बेबे, देख कितनी प्यारी तो इसकी चुन्नी है। इसके कलर भी हैं तीन चार। यो देखो बे, कितना सुथरा गजब का सूट है कती। के रेट है बे इसका? इसका 3500 रुपये। और इसका कपड़ा कौन सा है? ऑर्गेंजा का। ऑर्गेंजा का। ये ऑर्गेंजा में चाहे 1500 का भी ले ले, वो भी रखे हैं हमारे धोरे। बाकी जिसी सूट की रेंज है उसे पूरे भी कर देगा बेबे। कती देख सूट की लुक देखो, बाजू पे भी काम है, सिले पाछे एक नंबर का बनेगा कती। कलर का है तो ले दिखा दे जरा। एक ये कढ़ाई वाले भी हैं देखो। तीनों कलर बढ़िया बे खिल रहे हैं। ये भी ऑर्गेंजा पे है, इनकी सलवार पे भी कढ़ाई। हाँ। ये ब्रोकेट के हैं। क्या के हैं? ब्रोकेट का। बनारसी टाइप में ही, मतलब। हाँ, इसमें नाम है इसका, ब्रोकेट बोलते हैं। ब्रोकेट का कपड़ा है। बाकी सूट यो भी खूब सुथरा लगेगा सिल्या होड़ा। या सलवार है इसकी, हैं? हाँ। प्यारा पीस है बे यो भी। और या सीमा बताओ कि आज कपड़ा किसा है? या इसकी चुन्नी है, इतना ही तो जा खोले है, सारा का कपड़ा बढ़िया है बेबे। वो हाथ लाए तो बेरा लगे है। देसी घी में रेली में फर्क है कुछ? और वो तो है ये, सारा दिन कर करके काटू, मने तो बेरा। नु क्या करे, बरात में ना चढ़े तो के हो गया? चढ़ती तो देखी है। सही बात तो वो एक काम है भाई, इतनी बावले भी कोन्या। इसका क्या रेट है? इसका है 4000। इसकी हमारे पास कॉपी भी है जो कि 3200 रुपए की भी है। दोनों चीज लेके आ रहे हैं। ये नई नई छोरियां कैसा सुथरा लगेगा। नहीं, मेरे पास दो सिलने आए हुए हैं, आंटी हैं, न्यू मान लो 40-42 की एज में है, वे सिलवा रही हैं इनको। वे पहनना है। हाँ, वो तो मन है आप अपना। हाँ। ये एज वाली बात ना रह रही। हाँ। अब एज ने देख के कोई चीज पहरे है। ना, ना, भाई, पहरो, जो अपन दिखा दिया, हाँ, इसी का कलर है। यो ब्लैक कलर का है। यो साटन सिल्क का सूट है। इब साटन सिल्क न्यू कह दे पहरे कोनी। इब जो साटन सिल्क एक नॉर्मल आवा है, एक ये साटन सिल्क है। ये फर्क है इस चीज में। या तो अलग है, हाथ ला के देखिए, मोटा सा हो। हाँ, प्योर में है बिल्कुल ये। देखो भाई, के सुथरी चुन्नी है, पूरी पकड़ आई है, सारा बॉर्डर वर्क का है। या इसकी सलवार है, सलवार भी अंकल जी, रुको 5 मिनट। इसका क्या रेट है? इसका 3500। इसका भी 3500 है बेबे। तू सारे का ढाई रही है। पार्टी वेयर सूट है, हाँ, सारे। इसका वे पाछे भी काम है, देखो। बेबे, जिसने लेने होंगे, वो तो लेवेंगी, चाहे रेट महंगा हो, चाहे सस्ता हो बेबे, ठीक है। अपना काम है चीज दिखाण का। दिखाण का, सही बात। हाँ। और चीज पर रुपये लग अरे ये चल है, जब बात और आवे हैं ना, वे कहते ये मिल बंद ना हो जाएंगे। ऊपर तो यो है। हाँ, ये साइड में बाजू देखियो, इस बिल्कुल है। हाँ। देखो भाई, यो सूट बनेगा न्यू। सारा इस पे पूरे पे काम है, हैंड वर्क का काम बे, नाली वर्क का, और वो अगर ना तार हा, उसका। हाँ। देसी भाषा में समझाऊंगी। जरी का। हाँ, और बाजू पे का काम बोलते हैं ना इसमें। बाजू पे भी काम है। और कपड़ा कौन सा है? सिमर का कपड़ा है। सिमर का कपड़ा भी आजकल सिमर सिमर हो रही है। इसका फुल स्टॉक आया था, फुल स्टॉक की बुक हो रहा है, जिसने जितने पीस चाहिए उतने मिल जाएंगे। या चुन्नी है, चुन्नी भी बहुत प्यारी है। चुन्नी पे पूरे पे वर्क मिला है। या इसकी उपाड़ा सिल्क में बॉटम है। एक उपाड़ा सिल्क खड़ा होया करे, जो इसका हाथ है कितनी सॉफ्ट है, ते मुट्ठी में ले ले। इसका कितना रेट है? इसका 5200 रुपये रेट है। इसका 5200 बे। बे न्यू ना मानियो सारे, मन्ने कह के कढ़वाए थे वहां बे, जो कती बढ़िया बढ़िया हो ना, वह कलेक्शन काढ दे। तब रेट की तो टेंशन लियो ना, तो कती ये सारे इतने महंगे दिखावा है, नॉर्मल रेंज के भी हैं, पर वह मैं एक दिन की वीडियो में बे सारे नहीं दिखा सकती। तो आज जा तो मने मखाई बाय गई तो सारे बढ़िया बढ़िया जो है भी हैं थोड़े, वह दिखा दिया। हाँ, यो भी उसमें है, ऑर्गेंजा में। यो भी सुथरा सूट है बे, देखो। या चुन्नी है इसकी। या इसकी चुन्नी है, या बॉटम है। वी नेक बनेगा इसका। भाई कोए उतरवाना चाहो तो इसने उतरवा ले, बन जाएगा। यो भी गोल बनवाना चाहो तो कितना बनवा ले इस चीज में। बैक भी इसका लाइनिंग का है सारा। प्रिंटेड है। के रेट है इसका? इसका भी 4000 है। जो थ्रेड का और सीक्वेंस का काम है ना, यो हाईलाइट कर रखा है, जो फ्लावर बन रहा है, यो पूरा हाईलाइट कर रखा है। इसका भी बे 4000 रेट सै। और एक चीज और बता दूं, मैं रोहतक में बैठी हूँ, मैं घणी दूर ना आ रही। रोहतक में डी पार्क पर पूरा एड्रेस भी बताऊंगी, एक बार यो काम खत्म कर दूं। यो पूरा 5 मीटर है। अच्छा। हाँ, ऑल ओवर ही 5 मीटर है, गोल्डी ब्रांड का होगा। सूट का सूट है बे यो साथ में, हम तो सूट का सूट कह दिया। हाँ, पूरा ऑल ओवर कह देते हैं। सेम है इसकी वो शर्ट भी और बॉटम भी, दोनों चीज एक कपड़ा है इसका। हाँ, देखो सारा दुबके का काम है इस पर। ये चीजें तो महंगी आवे हैं। ये चुन्नी है, इसका रेट? इसका है 4290 रुपये। सुनती जाइयो बेबे, सूट यो भी बढ़िया। रेट पूछण खातर मेरे चैनल पे आइयो बेबे। हाँ। मेरे व्हाट्सएप ये तो खैर, ये रेट तो मैंने ज्यादा पूछवा दी। एक दो हमने सूटा की वीडियो बनाई, पर फिर मन्ने पूछे बे, इसका क्या रेट था, इसका सही बात है, गैल गैल बेरा लग जाए, फर्क ये आगे बे भाई, जाडे जांगे, गर्मी आण लाग रही है, तो एक आधा बेबे भी ले रही है सूट, यो भी सुथरा है गर्मी का। ये जो लाइनिंग लगवा कर सिलवा ले हैं, जो सर्दियां के ना पहरे ना, वे कॉटन के मांगे हैं, तो लेने पड़े हैं, ना कलर जावे, ना चीज खराब हो। कत्ती 2000 रुपए का सूट है, गारंटी ते देवां हैं। अगर कलर चला जाए, सूट खराब हो जाए, बेशक उल्टा कर दो, इतनी गारंटी कोई भी नहीं लेगा। ये 6000 का सूट है। ये भी इतनी वो भी कोना बेनू। हाँ। तड़क भड़क ताम झाम। ये भी 6000 का सूट सै बे, देखो सूट का सूट सै। कत्ती सिंपल है रे ना, सलवार इसकी प्लेन है। अच्छा, प्लेन हाँ, है। इसकी ये तो कमीज में नीचे है और एक फिर देखो बैक पे भी काम ये इसकी बाजू है, बैक नहीं है, ये इसकी बाजू है। इतनी? हाँ। पूरी बाजू। ये अलग दे रखी अलग डिजाइन है, ये इतनी बाजू है। ये वाला हिस्सा। ये अलग है मेरे बाजू। हाँ। ओमेड ब्रांड का सूट है। या इसकी चुन्नी या है। इसकी चुन्नी। ये सूट भी बे अच्छे बिके थे, मन्ने कई ये चैनल पे देखे थे, सूट बहुत सुथरे लागे हैं। फिटिंग जबरदस्त आवे इनकी। खोलती कोन्या, बाकी यो सूट मन्ने देख्या बहुत चाल्या है यो सूट भी। और तम देख लो वे, वो गाठा वाला है कढ़ाई इसमें, धागे का काम। हर जीरो सीक्वेंस का काम। अगले अगले पल्ले पे प्रिंटेड है, प्लेन या इसकी बॉटम है। जो या चुन्नी है, बाकी सिल्या होड़ा सूट कती एक नंबर का सिले पड़े हैं इससे, कहो तो दिखा भी देंगे, सिले और भी दिखा देंगे। वो भी बताऊंगी बूटी। हाँ। अरे एक या चीज आ रही है नई, बहुत बढ़िया। कती अलग कपड़ा है न्यू, कती मजा आवे इसमें न्यू हाथ लगाना। या देखो बे, देखण में भी सुथरा लागे सूट, चुकर मोर ने नहीं देख्या करा हाँ, इस तरिया का हा लागे थोड़ा थोड़ा। सूट घणा प्यारा है, पर इसमें कौन सा कपड़ा बोल रहे हैं? शिमर। शिमर का ही कपड़ा है। सुन लो बे, शिमर का है यो। और ये इसकी चुन्नी है। या इसकी चुन्नी है। इसके पूरे प्रिंट को हाईलाइट करा गया है। या सलवार है इसकी। जो ये में प्रिंट नहीं, वो सारा देख, इसका हाईलाइट कर रखा है, इस जो भी कोई चुभन वाला काम कोना, देखो, ऊं दिखे यो। पूरा बनारसी सूट, हाँ। बनारसी सूट जो पहला चुभ्या नहीं करते, हाँ। खड़े खड़े रहे। कोना, हाँ। वो खड़े बिल्कुल भी नहीं रहेंगे। हाँ, कती ये तो सॉफ्ट कपड़ा है। इसका रेट कितना है? इसका 4800, ना, 4080 रुपये। देख लो बे, जुण सी भाण कई पसंद आवे, स्क्रीनशॉट लेके बेबे के चैनल पर गेर दियो, पहुंच जाइयो। रेट और है या चीज। और हाँ, इसका कलर है यो एक और प्याजी कलर। ये चुन्नी है, ऑर्गेंजा में चुन्नी है। और ये की बॉटम, वो बॉटम पे भी वर्क है इस पे। ये इसका सूट। यो गले पर काम है बे इसके पर, यो दिखता होगा। ये नीचे ती है जो ये डिजाइन है, और ये नीचे ती है पूरा। बाजू पे भी है। हाँ, बाजू पे भी है, पर यो देखो, यो न्यू आओगा पूरा सीधा, नीचे ते ही काम है। और ये इसकी साइड में बाजू, इन पर भी सही पूरी कढ़ाई है। और ये सलवार पोचा पर, और या चुन्नी है, चुन्नी के पूरी कानिया पर के यो काम हो रहा है कटवर्क में। तो वे सूट तो यो भी सुथरो लाग्यो। सुथरो लाग्यो। इसका कितना है? 4000। इसका भी 4000। ले बे, हमने चार तर, पाँच तर, साढ़े तीन तर तले बात ना करी। तो बे सूट तो बे बढ़िया ले रही है। ए बे एड्रेस और बता दे बबीता। मेरा एड्रेस है model town, double park, near सोम समोसे वाला। अरे मैं कती सीधा नू बता दूं बे, डी पार्क है ना, डी पार्क पे सीधी या सड़क आ हो ना सोम समोसे वाली, कती उसका थोड़ी ही, कितना कै मीटर चलना होगा सारा, 200 मीटर चलना होगा। ना, 200 घणा हो गया, 200 कित है। मतलब सोम समोसे वाले तो है, सीधा कती 2 मिनट का रास्ता है। फोन कर लियो बेबे, अगर किसी ने कती आड़ दुकान पा के कपड़ा लेना हो, रोहतक आ रही हो, आना चाहो, लेना चाहो, ट्राई करियो बेबे एक बार जरूर, सारी बाणा ने। और ना करो तो बे चैनल पा के तो ऑनलाइन मंगा ले हैं, किसी ने झंझट ए कोनी। चीज वा ए जाओगी जो हम दिखावां। हाँ, इस चीज की हम गारंटी लेवां, हमारे धोरे ते चीज वा जाओगी जो हम दिखावां है। अगर भाई चीज में फर्क आ जावे तो हम भाई उल्टा लेने तैयार बैठे हैं। और बुटीक भी है वे इसका, बेबे का सिलाई करे है अपनी खुद की। हमारा मास्टर गया, खाना खाना टाइम हो गया ना उसका। इब चला गया बेबे का टेलर मास्टर आड़े था। दिखाइए बे, ले मैं सही हांड के दिखा दूं बेबे की दुकान न, बबीता की न। ले बे, बेबे बबीता की दुकान देख लो, आड़ा शीशा शाशा लवा के सारे काम फटफोर हैं। ये जो कर आड़े सिल रखे हैं सारे। हाँ। जो जिसा डिजाइन बनवा तो सिला है, टेलर मास्टर की सिलाई देनी के न्यू है के? ये देखो। सारे काम जो कराने अपने करवाने। इब देखो आड़ा सिलाई करे है, वो इब लिकड़ गया, बोले कना वो मास्टर इनका जो सिलाई करे है। तब काम तो बढ़िया है। बच्चों के कपड़े भी हैं साथ में। बच्चा के भी रखा है। ये सिले ओड़ा धरे हैं के? हाँ, ये सिले ओड़ा धरे हैं। इनका तुरपाई हो गई है, प्रेस करनी है, तुरपाई खातर भेजने हैं ये। देखो वे सिले सिलाए धरे हैं आड़े बेबे धोरे। देख लियो बे ट्राई करके, जुणसी बाण भी चैनल पर जरूर जाइयो, बेबे का नीचे लिंक शेयर कर दूंगी, तो एक बार चैनल खोल कर जरूर देख के आइयो। तो राम राम कर दे बे बबीता। राम राम बे सारियां ने। बेबे, मैं तन्ने कहूँ जो करे इसने सपोर्ट करे, मन्ने भी करियो। चीज पसंद आवे तो लियो बे, जबरदस्ती किसी के चैनल का नाम और बता दे। मेरे चैनल का नाम है BR collection. BR collection के नाम तो है, हर एक बोर मिल लो या सीमा रही, और मैं चालू हुई, वीडियो बन गई मेरी।